वन्दे वन्दारुमन्दारमिन्दिरानन्दकन्दलम् अमन्दानन्दसन्दोहबन्धुरं सिन्धुराननम् अङ्गं हरे पुलकभो षडमाश्रयन्ते भृङ्गाङ्गनेव मुकुला भरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभो तिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धा मुहुर्विदधते वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणहिता निगता गतानि मालादृशोर्मधुकरी वमहोत्तलेया सा मे श्रियं दिशतु सा गरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवे भ्रमदानदक्ष आनन्दहेतुरधिकं मुरवेद्विषोऽपि ईशन्निषेधतु मयि क्षणमेक्षणार्धं यन्देवरोदरसहो धर्मेन्द्राय आमेलिताक्षमधिगम्यमुदा मुकुन्द मानन्दकन्दमनिमे समनङ्गतन्त्रम् आकेकरस्थिरकनि निकपक्ष्मनेत्र भोत्यै भवेन्मम भुजं गशयाङ्गनाय भावन्तरे मधुजितः श्रीलकौस्तुभेया हारावलीवहरिणी लमयी विभाति कामप्रदा भगवतो पिकटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिललितो रसिकैकभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनीव मातुः समस्तजगतां महनीयमूर्ति भद्राणि मे दिशतु भागवनन्दनाय प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावान् माङ्गल्यभाजि मधुमाथिनिमन्मथेन मय्यापते तर्ह्यमन्थरमेक्षणार्थं मन्दालसञ्चककरा लयकन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारा मस्मिन् न किञ्चन विहं गशिषो विषण्ये दुष्कर्म घर्ममपनिः यचिराय दूरं नारायण प्रणयनि नयनाम्बुवाः इष्टा विशिष्टमतयो यया दयाद्र दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिर्भ्रष्टकमलो दरदीप्तिरिष्टा पुष्टिं कृषिष्टमम पुष्करविष्टराय गिरिदेवतेति गरुडा ध्वज सुन्दरीति साकं भरीति शशिषे खरवल
कगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणी यगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धो दधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराय सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवा निसरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिता हरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्थसम्पदः सन्तनोति वचनाङ्गमानसे स्वां मुरारिहृदयेश्वरीं भजे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतमांशुगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यम् दीर्घस्तिभिः कनककुम्भमुखावश्रेष्ठ सर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गे प्रातर्नमामि जगतां जननीमशेष लोकाधिनाथ गृहिणी ममृताद्धपुत्रे कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गतैर्पाङ्गैः अवलोकय मामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयाया स्तुवन्ति ये स्तुतिभिरमोभिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतर भाग्यभाजिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशया महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।